नमस्ते प्रणाम। त का हाल बा। हम आशा करब के रउआ लोगन ठीक होखम। तो एगो बात बता दे, ये आरती म्यूजिक वर्ल्ड पर एगो गाना रिलीज भइल बाटे रोशन रोही भैया के। बहुत धमाकेदार बाटे। गाना के नाम है कि मर्डर लगातार। रोशन रोही के भैया के कहनाम बा कि मर्डर लगातार होई। तो ई गाना के पहले थोड़ा सुनी। तो भाई लोग, गाना में बता दी कि रोशन भैया ये गाना के खुद लिखले बाड़े और पप्पू भाई एक गाना में म्यूजिक देले बाड़े। तो गाना बड़ी धमाकेदार बाटे। गाना का नाम है मर्डर लगातार और मिक्सिंग अंकित अहिर के लिए बाड़े। बड़ा धमाकेदार बाटे। तो आज के लिए इतना ही। आगे वीडियो में मिलते हैं।